चरणों में नमन करते हुए आरोही डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बढ़िया बाजार आजमगढ़ के माध्यम से आज एगो लाइव सॉन्ग आप लोगों के बीच में भेज रहा बानी। आशा बा की जरूर पसंद करिए। देखी कौन दुल्हन के दुल्हारी सिया गेल ज्ञान भैया, वो दुल्हनिया हो गए गाँव में एगो सहेली बना ले बा। अच्छा, तू सहेलिया से अपन दुख बतावत कैसे बतावत बा? कहले बा कैसे? सखी रे मोरी सजना, ए ज्ञान भैया कहतिया सखी रे मोरी सजना, गयल रिसिया हो सखी हो मोरी सजना। सखी हो मोरे सजना, गयल रिसिया हो सखी हो मोरे सजना।